ओ लग्गी संगियारो, संगियारो, एन लखनऊ बरचका रअदन, रायपुर ती लखनऊ गूटी बरना नू एंगा गे 1.75 घंटा लग्गिया। आ फ्लाइट ती एन कुछ कुछ वीडियो गुट्ठी होचका रअदन। खिड़की ती एरो होले ऐसा लग्गा लगिया कि बदाली ती मइय्याँ उड़ियारआ लगदन बेसे और पंडरू एकदम स्वर्ग बेसे एरा गे बदाली गुट्ठी एथरआ लगिया। तो ओन्दा एन जोक वीडियो क्लिप जे फ्लाइट ती होचकन अदिन संगियर, ई लखनऊ ही बारे नू गा एन बग्गे बलदन, पहली बार लखनऊ बरचका रअदन। और लखनऊ नू बअनर नवाबों की सिटी। इसन ढेर बग्गे पुरखा बेड़ा ता नवाबर गही किला गुट्ठी रई बअनर। और अन्ने मस्जिद गुट्ठी और पुराना किला गुट्ठी जे मुगल शासन गही बेड़ा नू आलर रआलियर, आ बेड़ा ता महल गुट्ठी रई बअनर। अक्कुन कुद्दका मल्ला अक्कुन संगियरो, लेकिन फिर भी अक्कुन गा एन बरचकन चेरो, और अक्कुन पैरी मंजकी, अक्कुन पैरी एन छत नू बरअर की निम्है ती कछनखरआ लगदन। एन रअदन अक्कुन इसन लखनऊ गही सचिवालय गुसन। मेट्रो रेल ती आलर इसन बरनर और सचिवालय नू एत्तनर। तो एन इसन सचिवालय गुसन रअदन। हालांकि एन अक्कुन जे रअदन अस्ते कुना बग्गे शहर गुट्ठी मल एथरआ लगी। इदा इसन ओन्टा बिल्डिंग एथरआ लगी। और किंद्रओन की निमन एदओन होले इजगो एदेरा इसन डहरे रई। इया गाड़ी गुट्ठी काली। तो लखनऊ नू हूँ इसन नीम बरअर की मेट्रो रेल गही एंजॉय नना ओंगदर। और एन बल्ला लक्कन इसन मेट्रो हूँ चलरई। और बहुत कोहा शहर रई लखनऊ, काहे कि उत्तर प्रदेश की राजधानी हिके। और चेरो शहर नू सांझ बेर एन कुद्दा लक्कन तो लग्गिया का माने काफी भीड़ भाड़ वाला शहर हिके और अजम कोहा शहर बेसे लग्गिया एंगा गे। तो अक्कु इसन रआ गे और कुद्दा गे, मार्केटिंग गे, कोहा कोहा मॉल गुट्ठी, होटल गुट्ठी रई और काफी कोहा शहर रई। तो इसन इदा हरा भरा रई अड्डा रई। एन्ने मन मास गुट्ठी इसन रई, एकसन एन रअदन। अक्कुन खतरी गे इवंदा बग्गे एन कछनखरओन। और दूसरा वीडियो गुट्ठी बरओन की बरओन, अवंदा गुट्ठी एंगन बिदा नना। ओ लग्गी।